बने गोड़िया दिखत हे। चुप बे। अरे बात तो कका होता है, चल बोल, बोल, पहले जो ना यार, रिश्तेदारी बात में होते हैं। अरे यार, मैं गाँव का लग जाऊंगा यार, मोला लड़की दे। चल यार, जल्दी कर, मोर काम में जाना हवय, जल्दी कर बोलो। ए यार, तुम कैसे करो? लाइन में खड़ा हुआ ना बढ़िया। चलो लाइन में खड़ा हुआ भाई। जी हाँ, लाइन में खड़े हो जाइए, अइसे कहात हे दुकान के मालिक, जेकर नाम हे धनेश साहू। मैं धकाधक न्यूज से आप मन के स्वागत करत हूँ। अउ हमन बात करथन महाराजा फेस वॉश के, जहाँ आप मन भीड़ ला देख के जान सकत हो कि अंदर का चलत हे, का नहीं। लेकिन हमन ये भीड़ के ऊपर बिल्कुल भरोसा नहीं करन। अउ असली बात का हे, तेला जाने बर हमन चलबो अंदर। त चलो। अब कौन है जी? अरे बाबा, जल्दी बोल, जल्दी बोल। हाँ। टाइम नहीं है। आप ही हो धनेश साहू? हाँ। ये दुकान के मालिक? हाँ, मैं तो हरंव। त क्रीम असर करत हे? वाह, कैसे असर नहीं करी जी? 4 साल पुराना क्रीम है, मैं खुद केमिकल इंजीनियर हरंव। रिएक्शन कर करके सैंपल बनवाया हूँ, स्पेशल वाला फेस मास्क। त का का केमिकल मिला हे? अब हर चीज ला फोर के बता दंव तोला। हैं? ते गोठिया के सुनिए, चल बाहर भाग, भाग बाहर, चल। भगा दिस मोला। धनेश में एटीट्यूड हे, लोग बाग मन सही किथे। लेकिन साला चोर हो, तुंहरे वजह से बदनाम हो रहे, काम धाम में हो, फंसे हो, देखना नहीं है। धनेश साहू एटीट्यूड वाला है। चाहिए आप मन ला, बिल्कुल बता। ए बाबा, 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 हाँ जी। एक बात बता मोला। का बात? ए फेस वॉश काम करत धन नहीं करत हे? अरे एकदम जोरदार काम करत। पहिली कइसे दिखत रहेंव भैया, अब कइसे दिखत हंव देखबे। देख, अइसे दिखत रहेंव। ठीक। अब देख कइसे दिखत हंव। जात हूँ। तहूँ मन चलथन लाइन में खड़ा होए बर। ले नहीं आ रहे हो, कतका टाइम करबे? एक एक झन पोर खड़े हे, बहाते हम छत। चला। दादा, क्रीम तो खतम हो गया यार, बाल्टी ना दे। अब का किया जाए? गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। अरे काली दुकान खोले जाते कन कचरा कहाँ लागे जाने? क्रीम के दाई बाबा, काली के फेस वॉश। अत्ते कन क्रीम के कचरा जाने। आप कैसे करबे? আমি পারি না, আর পারি না, আমি কেন মরি না। सेप्टिक धोए के मैं तुंहर मुंह धो दी। शैम्पू तको मिला रहे हो काजी क्लिनिक प्लस, असर तो दिखाया, देखे दे कैसे बाबा।